छत्तीसगढ़ के मौसम ह खेलत हे हमर साथ घानी मुंदी। अइसन ह रिहिस त ए दरी गर्मी जनाबे नइ करही। देखन ए बारे म का कहत हे रायपुर के मौसम विभाग। रायपुर के मौसम विभाग ह बतावत हे कि प्रदेश के कई हिस्सा म काली भी हल्का बरसात होए रहिस। छत्तीसगढ़ के रायगढ़ म रहिस अधिकतम तापमान 37 डिग्री सेंटीग्रेड अउ न्यूनतम तापमान 18.5 डिग्री सेंटीग्रेड सरगुजा म रहिस। मौसम विभाग ह कहत हे कि छत्तीसगढ़ म अब वातावरण म नमी के मात्रा धीरे-धीरे कमतियात जावत हे। आजो बर बोले हे कि प्रदेश म कहीं-कहीं हल्का से मध्यम बरसात होही। देखव कहां-कहां गिरत हे पानी ह। अउ चेतावनी देवत हुए कहे हे कि कोनो-कोनो स्थान म गरज चमक के साथ वज्रपात घलो हो सकत हे। त जिहां अइसे मौसम बने हावय, ओमन ह संभल के रहो भैया। रायपुर म आज बादल छाए रही बोलत हे, त छाए रही सिरतोन म। अउ रायपुर के आज अधिकतम तापमान 37 डिग्री सेंटीग्रेड अउ न्यूनतम तापमान 24 डिग्री सेंटीग्रेड बताए हे, त उहू ह सकौल हे। ए रहिस प्रदेश के मौसम के आज के मिजाज। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।